देख ले, बाया बुए में राह घाल दिया, के बेरा किसने। बेरा कोनी, लोगां की शर्म उतर रही, उड़े का राह पड़्या सै। नू कोनी घोर घोर चले जावां, लोगां ने बिच्चू बीच शर्म कोनी आवे। शर्म तो थारी भी उतर रही सै। मेरी क्यां तै शर्म उतरगी? क्यों, आप तै कोनी दिखे के? के? घर का भी करूं अर फिर थारे बराबर खेत में भी लागी रहूं, मेरी के काठ की देही सै? फिर के हो गया? हाँ, ना हो तो काम तो करना चाहिए, काम करे तो के कोई माड़ा हो सै? माड़ा तो कोनी होवे, पर उम्र भी देखी जा है। सारी उम्र आदमी एक सा काम ना करदा। अर छोरे हो रे ब्याहण आले, ब्याह ले तो मन्ने भी सुख हो जा। स्याणी, बात तो तेरी भी ठीक सै, बालक तो ब्याहण सा हो रहे सै, अर जिकरा भी चला रख्या सै, एक ने तो ब्याह ही लेंगे। क्यों, दूसरे ने के भगमा दुआवेगा? एक घाट में दो खर्चे लिकड़े, एक मिट के एक दो गली मुंदण लाग रही। तू तो बावली सै, तन्ने कोनी बेरा, ब्याह सगाई कितनी मुश्किल तै आजकल। हाँ, बार बार मेंढे रोपदा जाइए अर मेरे सिर पे भात की भेली धरी राखी है। धरी राखी है। दो तो मिले कोनी, अर एक का तू करिए ना, अर एक ने तो ब्याह ल्यां, हाँ, एक ने पाछे ब्याह ल्यां, 2-4 साल पाछे। दो भी किसे न किसे का होएगी, न्यू कह दे ना, न्यारी न्यारी रिश्तेदारी चाहिए अर न्यारी न्यारी गुट्ठी चाहिए। तन्ने के बेरा, हांडूं फिरूं मैं सूं। अरे बड़ी मुश्किल ते काम बना सै, एक मिल जा ना, वो भी बहुत शुक्र मना। बेरा कोनी स्याणा, मन्ने तो एक भी ना आंदी दिखदी। तन्ने तो किम्मे को दिखे ना। जिक्रा करूं ना, जिब्बे न्यू कह दे सै, एक ने तो ब्याह ही लेंगे, कद ब्याह होगा बेरा। अरे तो कर राखी सै, एक की तो बात है, अगले के छोरी एक सै, दो कड़े ते ल्याओ बता। मेरे तो गोड्यां में दर्द रहण लग गया, अर थोड़े दिन में न्यू चलेगा ना, तो मेरे तो गोड्डे बदलवाने पड़ेंगे, पर तेरली रिश्तेदारी ना बने। ना बने, तन्ने बेरा सै, बस बहाने मारी जाएगी काम ते डरदी। कितना ए कमा ल्यो इस माणस के, जमा भी धाप कोनी। सांस लूंगी 2 मिनट, पाछे काम करूं। और के करूं? माँ, उरा आके बैठ गई, तावली रोटी बांध दे, मैं लिकड़ जाऊं। और तू भी बैठ, तू भी बैठ। बैठ, बैठ, मन्ने काम है तेरे ते। मन्ने कोनी बैठना माँ, तै तावली बता दे के काम सै, मैं जाऊँ हूँ ड्यूटी पर, लेट होण लग रहा सूं। मेरी क्यां ने सुनेगा बेटा, और क्यां खातर मेरे धोरै बैठेगा? माँ, पूरी जिंदगी हुई तेरी सुनी है, तेरे ते न्यारे कड़े गए हम। सही कहो बेटा, मेरे ते न्यारा तो होया ही कोनी, मेरे पल्ले तले बड़्या रहे। मेरे ते न्यारा जिस दिन हो जाएगा ना, उसे दिन तेरा ब्याह कर दूंगी। माँ, फेर तै घूम फिर के ना इस ब्याह पे ल्याके अटक जा है। क्यों बावली हो रही सै माँ तै? मन्ने तेरे तै कै बार कह ली, मन्ने ब्याह करवाणा कोन्या, हैं? तभी गली पड़ी रहे है हरदम। न्यू कर, तेरी नानी ने 10 मीटर कपड़ा दिया था मेरा लहंगा खातर, और वो पीला रंग का सै बेटा। फिर क्या करूं? सिमवा ले ऊपर तली का, एलबी सिमवा ले। हाँ। माँ, कमाण ला रहा, दमाण ला रहा, सारे काम करण ला रहा, छोटला कर ले ब्याह संदीप का, वो लाग रहा नौकरी सुन डाल वो भी। रुपया सब किमे कोनी हो बेटा, मैं भी न्यू चाहूँ सूं अक मेरा बहू आ जा, मैं बैठी हुक्म चलाऊं। बहुत धंधा पीट लिया मन्ने, सीरी की ढाल काम करया है, इब तो रहम खा लिया बाबू बेटे मेरे पे। रहम, रहम कर तो राख्या माँ, बाबू तन्ने ब्याह ल्यायो, रहम ए कर राख्या सै। और माँ सीधी बात सै, मन्ने ब्याह करवाणा कोन्या। मेरे पे थम कर ल्यो रहम। अरे या बात छोटना कहण लग गया तो, अक मेरे पे कर ल्यो रहम। मैं तो फिर बिना ए बहू, बिना ए पोता पोती खिलाए, और जिस तरह तेरी ताई मर गई ना तड़प के, इस तरह मैं मर जांगी। धंधा पीटना और टुकड़ा खाणा। सारे एक से कोनी हुआ करे। मन्ने तो पड़ोसण न्यू कहण लागी, अक हाथी मान मान छोरे रे, और सिर पे गोबर का तालणा तेरा उतरे कोनी। कद ब्याह होगी और के बूढ़े करके ब्याह होगी? तो माँ कर ले संदीप का ब्याह। मन्ने तो तेरे ते बता दी, पहला भी कहा करता, इब भी कहूँ सूं, और आगे भी या बात करता रहूंगा। मन्ने ब्याह करवाणा कोन्या। दीपक, ठीक है? इसा ना हो अक इस उम्र में बराबर का मैं तेरा मार दूंगा। माँ मार ले, ठीक सै मारना सै। और दो मार भी लेगी, के दिक्कत आओ मेरे? ना, बेशरम हो रहे हो तुम तो, के दिक्कत आवे है? बाबू तो न्यू कहे, बोल्या मन्ने बात कर राखी सै, बेटा न्यू कहे, मन्ने ब्याह करणा ए कोनी। हाँ, कर ल्यो खेती गोल पर, छोड़े पाछे भी गेल करे। बेटे होए कमाणे और दलदर होए पुराणे, पर मन्ने तो न्यू धंधा पीटना है, मेरा तो पुराणा अन को नया। और बेटा, सब ठीक सै ना? सब ठीक सै मौसा, थारी बताओ। हम तो भाई बढ़िया सां एकदम। पहला बाबू कड़े है? बाबू तो हरिद्वार जा रहा है मौसा। अच्छा रे। और 3-4 दिन में आऊंगे। 3-4 दिन में आऊंगे? क्या हो गया? बेटा, मैं तो काम आया था। अरे, या गलती मेरी होगी, मन्ने फोन करके आणा चाहिए था, बिना फोन करी आ गया। जब बेरा पाट जा रहा, हरिद्वार जा रहे, तो 2-4 दिन पाछा आऊँ यार मैं। तो के काम आए थे मौसा, मन्ने बता दो, मैं करवा दूंगा। बेटा, काम तो यो था, अक तम तैयारी व्यारी कर ल्यो ही। मौसा, तैयारी तो कर ले, पर वो गोद आला वो तो करवाओ, जद तो करांगे। मौसी ने ले आंदे आप, आपके गैल। बेटा, इसी बात है, देख, क्यों खर्चा करो घणा, ब्याह में कर दें गोद आला भी, उसमें थारा भी खर्चा होगा, म्हारा भी होगा, टेम भी लगेगा। मौसा, खर्चा तो के लागे था, छोरी का लगाए खर्चा थोड़ी लागे, म्हारे तो नू भी एक के छोरी है, किमे बात कोनी। बेटा, मैं समझूं सारी बात, अर फेर मन्ने बेरा सै भी तेरा के ब्योंत सै, जिद कहण लाग रह्या सूं। अर छोरी के सिर पर हाथ धर राख्या, तमने छोरा के सिर पर हाथ धर राख्या सै, दोनों ही बात हो रही सै। बात तो हो रही मौसा, फिर वा एक में मांग मूंग हो तो बता दियो, म्हारा इसा ब्योंत कोनी किमे। बेटा, म्हारी कोई मांग कोनी, रुपया नारियल दे दियो बस। हमने तो एक साड़ी में छोरी दे दियो, और किम्मे कोनी चाहिए। फिर तो ठीक है मौसा, बाकी का न्यू है, बाबू आ जाए, फिर बात कर लियो थाम अर बाबू बता। हाँ, कोई बात कोनी, आ जाए वो दाऊ ना आया न्यू हरिद्वार। हाँ। फिर मैं है ना बात कर लूंगा, चक्कर मारूंगा ठीक से ना, फोन पर बात हो जाएगी ना आजकल। कोई बात कोनी, आप बता दूंगा मैं आपको। माँ, बाबू कड़े? बाबू। माँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते चोखी। के है रै यो? माँ, बहू है थारी, और कौन हो थी? बहू है म्हारी। अरे ब्याह ना सगाई, न्यू बहू कित तै आई? या मेरी पसंद तै आई है, ना ब्याह सगाई किम्मे कोनी, ठीक? मेरे पसंद थी। अरे तेरी पसंद ना चले। और किसकी? के सै रै? देख ले के सै। माला? देख, हाँ, ये तेरे माँ बाप की तन्ने जमा ए न्यू इज्जत का ख्याल कोनी। हाँ, छोरे गेल लागी तू। म्हारी के लागे सै तू, के म्हारे सिर में खड़े करेगी? थारी बहू लागे सै, सिर में क्यों खड़े करेगी? माँ बाप की ना होई तो म्हारी क्या होगी? ओ टिंगरे, क्यां की बहू सै? इसका बेरा ना, गाम का बेरा ना, नाम का बेरा ना, किसने लिया तू? मेरा बेरा है ना, मैं कौन हूँ? हाँ, तेरा बेरा सै। बेरा है तो या मेरी बहू सै, तो या इस गाम की बहू है, इस कुणबे की सै। ए, अरे कोनी रहना इसने। न्यू क्यूकर नहीं रहना? हम कोनी मानना इसने। ब्याह मान लो फिर। न्यू ब्याह होया करे के? ए, तू क्या करेगी? लेने पड़े। अरे दरिया में पैर धरया कोनी, इतना पहले म्हारा छोरा म्हारे तै दूर कर दिया। और क्या करेगी तू? दूर माँ, थारे लखण करवाण लाग रहे, न्यू दिखण लाग रहा, नई बहू आई है भाई, किमे आरता, किमे भाई स्वागत करना चाहिए। अरे माँ, न्यू बता, तू तेरी पसंद की, तुम दोनों आपकी पसंद की बहू ल्यांदे, वा सारी हाण दुखी राख दी, फायदा के है? मैं मेरी पसंद की ल्या हूँ, मैं एक दूसरे ने जाणा, समझा, अच्छी बात है। माँ बाप के बहुत सपने हो सै अपने छोरे ने लेके, कोट पगड़ बांध के जागा बरात में, चौधरण थापे लावेगी, चौड़ी छाती करके खड़ा होगा, भाती गोती नाती होंगे, पर यो के? किम्मे कोनी इस बात का। किम्मे कोनी रे बाबू, तू बरात में जाण का तो बड़े नाट जा भाई, बरात में ना जाओ, रोले हो है। और आज खुद का छोरे की बरात चढ़ाने की क्या है? तेरा ब्याह का सै, तेरा जिंदगी का सवाल है। जिंदगी मेरी इसका गेली है। खेल कोनी। जिंदगी मेरे इसका गेली है, ठीक है। स्याणा, के सुणा इनकी, काढ़ इन्हें बाहर। तू कित काढ़े? बड़न कोनी दे। अच्छा। अड़े रहूंगा और थारी छाती पर रहूंगा। प्यार तो राखोगे तो सारी सेवा होगी, और ना राखोगे तो किम्मे कोनी, मत मेरी मरोड़ करो। छोरा, अड़े डट जाइए। अड़े डट जा। डट जा। अरे बराबर का हो रहा सै, तेरा मारती भी शर्म आवे सै। तो बाबू बराबर का रहा हूँ, जो मैंने फैसला ले लिया वो भी स्वीकार करो। हाँ। अच्छा, तू म्हारा बाप हो गया जो फैसले लेने लग गया। बाप तो बाप ही रहा होगा और बेटा बेटा ही रहा होगा। इब तो इनके फैसले आगे, बाप ना होया करे। इनके फैसले आगे रहना पड़ेगा हमने। इब ये मुच्छां आले हो गए, हाँ। दाढ़ी आले हो गए, तू रहो। हो गया, हैं? अरे शर्म आवै तो ना, नाक कटवा दी। हम समाज में, रिश्तेदारी में के बात, के बतावांगे, के मुंह दिखावांगे? नाक कटाई, जा तड़का रे थारी पसंद की ल्यावा, वो पंचायत करा, पंचायत में पगड़ी धर दांडर, जिब तेरी नाक कोनी कटा रे बाबू। अरे रहन दे, टाल किसने घर कोनी बसा कर। कट जाएगी। जिनके चोचले सै। घर तो जिसने बसाना है ना, चाहे वो भाज के आ रही हो और चाहे वो फेरे लेके आ रही हो, बसाना है ना उसने बसाओगी, और जिसने नहीं बसाना चाहे कितने लड़ा रही हो। कर आड़े तै बाहर बसाइए। कित जा, इस घर में रहूंगा और ठाड ते रहूंगा। आजा। तू सुन ले। कमीण ने के सांग खिंडा सै, जमा शर्म कोनी आई, आ के करण लाग रहा सै, बाप की इज्जत का कोई ख्याल कोनी। इसने एकला ने के कहे है, जुलूस तो तेरा और भी लिकड़ेगा। वो नाट के गया है दीपक तड़का ए, न्यू बोला, मेरा ब्याह करने की कोई जरूरत कोनी, और मैं ना ब्याह कराऊं, आज कराऊं ना काल कराऊं। के कहण लाग रही सै? स्याणा, मैं सही कहूं सूं। मैं न्यू कहूं सूं, तेरे एक तेरे धरूंगा इब, इनका छो तेरे पे उतरेगा। हाँ, यो काम तो करे दे। अरे तू घर में रह, तेरी औलाद ने कोनी संभाल सके के तू? हाँ, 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 अच्छा काम करे तो भाई मेरा, और बुरा काम करे तो देवर तेरा। ये औलाद तेरी भी सै और मेरी भी सै। काला मुंह है ना तो दोनों का हो सै, इज्जत उतरे है ना तो दोनों की उतरे सै। अरे वो तो मैं समझू सूं, फिर घर में तू बड़ा सै, तू तो समझा सके सै। अरे बेटा नू नहीं कहा करे। अरे एक बात बता, मैं तो उड़े जाके बात पक्की भी कर आया। मन्ने खुआण में, प्याण में, उढ़ाण में, पहराण में, लाड करण में कोई कसर छोड़ी के? मैं काम करूं सूं, इनका नाड़ा का ना बंधी रहंदी 24 घंटे। अरे कमी तो तेरी है सै, ये बूढ़ा के मुंह दिखाऊंगा मैं, और के मुंह तो उनने कहूंगा। अब ब्याह कोनी करवाओ छोरा, मैं तो उनकी सारी तैयारी करवा के आया सूं। मेरा कोनी समझ में आंदी। तेरे न्यू कहा था, एक ने तो ब्याह लेंगे तो उसका तो कर दे पीले हाथ, ना वो किते किते दो हाथ करे पावैगा। ये दो हाथ तेरे तै किम्मे कोनी हो, वो खा खा के ना, अरे पड़ी रह सै, टिंगर भी कोन संभाले जा, मन्ने करणा पड़ेगा किमे न किमे। ये सुसरियां नै है ना। के सांग है यो, घर नै बड़ते जात तार दी माँ बाबू नै तो। थम तो न्यू कहो थे अक माँ बाबू बढ़िया तरियां स्वागत करेंगे, यो स्वागत करवाया के थमने? मैं ही माँ बाबू के भीतर बड़ रहा हूँ। फिर थम तो जिब तो राजी राजी बोले थे, नौकरी का था लाग, न्यू जाणै थे कि भाई यो छोरा ठीक सै। अर देख न्यू आच्छे तो दोनों ही लागां सां, पर नौकरी लागोड़ा फर्क हो सै। मैं मखा ले मेरी बात मान जांगे, पर ये तो सर के ऊपर तै गए। पर थम तो न्यू कहो थे अक मन्ने माँ बाबू तै बात कर राखी है। कौन सी बात कर राखी है? ये बात कर राखी थी के जो आंदे सर पर चढ़ गई? अरे कह दी थी, कह दी थी, मैं मखा मान जांगे, जिब कह दी थी मन्ने बात कर राखी सै। मन्ने के बेरा था ये खरामाटी होंगी, पर तू टेंशन ना ले। मैं ब्याह के ल्या रहा हूँ, मेरे घर क्यां के ऊपर कोनी ब्याह के ल्या रहा, मेरे ऊपर ब्याह के ल्या रहा हूँ। घर के भी जरूरी है थारे साथ साथ में, न्यू कोना कि अपणे दोनों हाथ जिंदगी कट जाएगी, परिवार भी जरूरी होवे है। एक बात सीधी सीधी सुन, सब जो माँ बाप हो है ना, उन्हें न्यू रह है कि म्हारा बेटा हम न्यू ब्याह करां, न्यू ब्याह करां, जब न्यू ब्याह कर लिया ना, तो उनका थोड़ा है होया करे। पर सबसे मेन बात या है कि तू इनका दिल में जगह बणा, किस ढाल रह है मेरी माँ के लिए, किस ढाल व्यवहार करे है, वो तेरे ऊपर है। दिल में जगह? मन्ने तो लागे कि इस घर में जगह कोनी मन्ने तो। अच्छा, दिल में तो बात की बात है ना। इब्बे पहली विश्वास टूट गया। सात जन्मां का साथ निभाऊंगी, साथ न्यू कोनी निभै। बेरा ना किसकी सुणनी पड़ै है, किस तै के कहणी पड़ै है, फिर वो घर बस्या करै। अरमान तो बहुत लेके आई थी, अक माँ बाबू की सेवा करूंगी, इज्जत करूंगी, पर माँ बाबू ने के करी? मेरी इज्जत तार दी घर नै बड़ती आणा। इज्जत तार दी, दो बात कहण में इज्जत उतर गई। वो दो बात मन्ने भी सुणी, मैं घर तै लिकड़ जाऊं? मन्ने लागता कोनी माँ बाबू मानेंगे इन बातां ते। हो जाया करे बाळक पर गलती होगी तो घर नै बिठा के बात होया करे, न्यू कोना कि बारणा आ गए। बारणा आ गए, इसा गेट तै बारणा कोन ताड़े, भीतर आए हैं ना, और आगा आगा है ना, आराम तै सारा किमे ठीक हो जाएगा, जब तू ठीक रहेगी तो। मैं तो ठीक ही हूँ। दो बात सुन लेगी ना तो छोटा बाप की हो कोनी। तो बस फिर मैं कद कहूँ, मैं स्यामी बोलूँ हूँ, चुपचाप सुन लूंगी जितना दिन सुनाओगे। और मैं तेरे गेली सूं, तन्ने टेंशन लेने की जरूरत कोनी। हाड़ लाए थे पौधे, जाम तो गया सी समीर ने। ताई, तू इन पौधां ने पाड़े जाइए, गाम मत करा ली बेइज्जती। एक तो जबान संभाल के बात कर, म्हारे घरां खड़ी होगे, अर म्हारा ही माजना मारै सै, शर्म ना आंदी तन्ने? ताई, उल्टे काम भी थारे कर राखे हैं, वो तो म्हारे भी ना कर राखे। एक बात बता, गाम में चाहे गली में कुत्ता मर जाओ, पर म्हारा बारणा आगे आगे ने अर जरूर छड़दम होगा। ना, छड़दम की कौन सी बात होई? थमने तो इसा काम करवा दिया, मुंह दिखाण जोगी गाल की म्हारी भी बेइज्जती होगी कि भाई फलाणा का छोरा ल्याया, तो अड़ोसी पड़ोसी हम भी सां। गाम की तो कोन ल्याया होगा, बाहर गाम की ल्याया होगा। अरे बाहर गाम की सै, तड़कै म्हारे छोरे कोनी के, एक भैंस सौ आन लिवाड़ै। एक बात बता, जब हमने अपनी मान ली वा बहू, तो तन्ने के मतलब सै? थारे के खाण जा सै? म्हारले भी न्यू ही कहण लाग गए, उसका गुत्ता ना पाट्या तो म्हारा के होता? म्हारले भी न्यू ही ल्याल्या बैठावेंगे, थारली मान ले, के जात की हमने तो के बेरा। ए, थमने तो इतनी की बात पाई चाहिए, और खासकर म्हारे घर की, म्हारे तो मजे लेण थम तैयार खड़े रहो सो। ए, तैयार की बात कोनी, तड़कै म्हारा मुंह काला कर दिया, पाछे के करांगे? थारी के छोरी भाज थमने तो भाज के ना पकड़ के बैठा ली, दो थप्पड़ उसके मारो और दो थप्पड़ उसके मारो। मेरे गेले माथा मारना, और ना मेरी आसंग तेरे गेले जबाड़ा मारण की। चली जा अपने, किमे काम आई हो तो बोल। चली जांगी। और सारी दुनिया का किस किस के मुंह पकड़ेगी? मन्ने तो किमे बात ना, मैं तो जा सूं। और बाहर ना लिकड़ के देखिए, क्यों बैठी भीतर वो पर लाग री सै बाहर ना। ए, तू जा ने। हाँ ना, सारी भरी बैठी। कसूता नाक कटा दिया इस छोरे ने। गाम में ते वे लुगाई आगे बात मारे। माँ। जिनका लो पानी। प्या दिया ना पानी, एक काम और कर दे, कोई जहर की पुड़िया ल्याई हो ना, तो मन्ने घोल के प्या दे। लोगां की ना सुननी पड़ेगी और ना मन्ने नीची नाड़ करनी पड़ेगी। मैं तो शेर बरगी लुगाई थी और चौड़ी छाती करके चाल्या करदी, पर तमने बिल में बाड़ दी मैं। माँ, इसी के गलती कर दी हमने, के गुनाह कर दिया? ब्याह तो करे अपनी पसंद तै, दुनिया करे, हमने कर लिया तो के हो गया? फिर मेरा छोरा पाया के, और देश के छोरे मर गए थे के, अक मेरे छाती पे खड़े करण खातर जामी थी तेरी माँ ने? माँ, दुनिया की बातां में क्यों आण लाग रहे हो? दुनिया तो भी सुख न देख के राजी। तू भी दुनिया में सै। म्हारे घर आगे आड़े बिना काम का बिघन जगा दिया तने। माँ, थमने दुनिया की सुननी है, अक थारे बेटे बहुआं का मतलब है? मन्ने नू बता, के ल्याई है जादू, हैं? मेरा छोरा आंदे अपना कर लिया तने, मुट्ठी में कर लिया, बेलिहाज तू। माँ। चली क्यों नहीं जानी? क्यों आड़ा रांधन खाण मचा रख्या सै? बस माँ, कितनी सुनाओगे? एक बार म्हारे तै प्यार तै बैठ के बात तो करो, एक बार पूछो तो। प्यार है, और थारी खातर है। मन्ने इसी लागे सै जिसी कुत्ता नै ईंट। तू मेरी आंख्यां आगे ना आया कर, मन्ने मेरा काम करण दे, और तू अपने भीतर ही रहा कर। आई है ना तो छोरे की पसंद आई है, छोरे तै बात करया कर। माँ, मेरी पसंद तो थारा ही है ना। मेरा गौतम आला सै छोरा अर तू। माँ, किसी बात करण लाग रहे हो? बस इसी ए बात करूँ जिसी तू सुणै है। मैं मानू हूँ, थोड़े दिन का छो है, एक ना एक दिन तो थम भी मानोगे ना। वो कहा करें, माँ बाप अपणा बालकां की खुशी खातर के नहीं कर सकदा। घणे मीठे फोए लाण की जरूरत कोनी है। मन्नै एक बार कह दिया ना, मेरी आंख्यां तै दूर हो जा, अक किमे लेगी। फफड़े करणे सीखे तो कोई थारे तै सीखे। पढ़ा ल्यो छोरियां नै, कर ल्यो बड़ी, अपणे पैरां पै खड़ी। होई 12वीं 13वीं में अर भाजण की सोचेंगी। आग लाग रही है, बेहुदा डंगा। ये भी तकड़ा ए बरस्या, नीम में पाणी और गया दिखे, और ल्याणे पड़ेंगे माटी के तासले। ये खड़े तो माटी तै हो जाएंगे बंद, पर छोरे नै खड़े कर राखे, वो क्यां तै बंद करेगा? के करां स्याणी, अपणा ए खोटा सिक्का हो तो किसनै के कह द्यां? बात तो साची कहवै है, सिक्का खोटा के, पूरा खजाना ही खोटा हो गया। मैं न्यू कहूँ सूं, टिंगर नै इसा काम करया सै, गाल में लिकड़न के भी चोर हो गए। अर किस तै के कहां, दुनिया न्यू कह सै, बजा लिया, बजा लिया। कहणा सुणना तो किमे कोनी, मन्नै तो और डर लागै सै, यो बड़ना किमे कर देगा। इसनै देख के न्यू कहा करें, खरबूजे नै देख के खरबूजा रंग पलटै, फेर क्यां में बड़ांगे? बात तो ठीक कह स्याणी तू। एक काम कोनी हो जाएगा? अरे मेरा तो हो गया दिमाग खराब, मेरे तो कोनी आई समझ में, इस टिंगर नै इसा काम करया सै, बस सोचण समझण की सारी शक्ति खत्म होगी। स्याणा, मैं कहूँ तो कोनी, पर एक बात मानै तो बताऊँ? हाँ, बता दे, तेरी ना मानूंगा तो किसकी मानूंगा इब? देखो, न्यू कहा करै, अगर दूध तै बळ्योड़ा ना, लासी नै फूक मार मार के पीवै, अर अपणे गेल्यां यो काम हो रहा है। छोरा का रिश्ता कर राख्या है, कदे उसकी भी बुद्धि फिर ज्या, उस तै पहलां, पाणी आण तै पहलां पाल बांध ले ना, तो समझदार माणस होया करै। या बात तो स्याणी तन्नै बहुत बढ़िया बताई। न्यू कहूँ सूं, वो छोरी नै उरै ही बुला ले, कह दे चौधरी नै फोन करके, छोरा देख लेगा, इसकै पसंद आ जाएगी, अर उरै ही मंदर में ब्याह कर द्यांगे। नहीं तो तड़कै आज करांगे, परसों करांगे, न्यू करके नै हम तो न्यू सोचांगे अक यो छोरा भजा के ल्याया, इसका यो मामला ठंडा पड़ जाण दे, कदे और नया जख्म और हो जाए। ठीक है स्याणी, या बात जच गई मेरे। चौधरी तै बात के मैं चल्या जांगा। आज चल्या जा फिर। आज के, इब्बे चल्या जांगा। Our new कह दूंगा, क्यों उनका ब्योंत भी इसा ए सै, अर उनका बेचारा बोझ भी कोनी पड़ेगा, अर उरै भेज देंगे। अर छोरी की तो बताऊं के, इसी सुथरी छोरी सै, देखदे ए पसंद आओगी। पर यो काम कर दे। कोई बात। कहा करें, नेकी अर पूछ पूछ, अगला पे बोझ कोनी बणांगा, अर अपणा घरां इज्जत रह जाएगी। आ जा बेटी। ले देख। नमस्ते भाई, नमस्ते, नमस्ते। ठीक सै ना बेटी? अरे ठीक तो सै। हाँ। देख, पसंद आई कि नहीं तेरे? थारी पसंद अर मेरी पसंद के न्यारी न्यारी सै। मैं कहूँ था ना, ये सोहणी सै, पढ़ी लिखी, समझदार। हाँ, घर का काम ना आंदा होगा तो मैं सिखा ल्यूंगी। छोरी के सै, हीरा सै, चांद का टुकड़ा है मेरी बेटी। ठीक सै, तू क्यों चिंता करे, तेरे धोरै रहेगी ना, सारे काम सीख जाएगी। और के बेटी, चिंता ना करे, इसनै अपणा ही घर समझ, न्यू ना सोचिए पराए घर में आ री हूँ। तन्नै आड़े रहणा सै, आड़े जिंदगी बिताणी सै। चाल इब। और ये अपणा बहू थोड़ी है, बेटी है अपणी। और के। दीपक है? बाबू। हाँ? ये बाबू है, मेरे माँ। ये कौन है? थारी बहू। बहू? तो फिर मैं कौन हूँ? ये थारी ओए! ना, या मेरी खातर देख राखी थी मेरे माँ बाबू नै। वाह। अरे या उरै बुला राखी सै, क्या मतलब है इसका? रे तेरा ब्याह खातर बुलाई सै। तो कमीण, तू भी उस बरगा ए। अरे म्हारा मुंह माथा तो फूक दिया रे। अच्छा, जिद्दे नाटै था तू, अक ब्याह कोनी करूं। मेरी सुण ले कान खोल के, बहू सै वा तेरी, इसनै हम कुछ जाणदे नी, अर इसनै रहण भी कोनी द्यां घर में। देख ले स्याणा, मैं कहूँ थी ना, अक खरबूजा नै देख के खरबूजा रंग पलट ज्या करै, वो काम यो कर गया। मन्नै तो पहलां ही बताई थी, मेरे को छोरी पसंद सै माँ, थमनै मेरी सुणी कोनी कदे, आ थमनै कदे मानी भी कोनी मेरी। अरे कद कही थी? घर नै आगी सै, बहू नै अपणा, ठीक सै ना, आरता उता कर, ठीक सै। कर राख्या आरता, एक तर लाख तक कोनी मानना ये बहू नै। तू इसका। अरे माँ। मैं न्यू कहूँ सूं, टिंगर, इसनै इब्बे भेज दे, या जड़ै तै ल्याया सै ना, उड़ै छोड़ आ इसनै। या भेज दी, या कितने को या करे तेरा कल्याण खातर मैं कोई सामान कोनी के रुपये दिए अर ले आई, ठीक सै? आए। और मेरे घरक्यां नै भेजी हूँ। ए, तेरे घरक्यां नै भेजी है, तेरे घरक्यां का मुंह दुखै था म्हारे तै बात करदे नै। अर तन्नै कद कही थी रे, मन्नै छोरी पसंद कर राखी है, तू तो न्यू कहता मैं ब्याह करूंगा कोनी इब्बे। माँ, मन्नै बताण की कोशिश तो बहुत करी थी, पर थम दोनों नै सुणी ही कोनी मेरी कदे जिंदगी में। जिंदगी में ना सुणी नै, तो सुणां इब भी कोनी, इब भी वाए करणी पड़ेगी जो हम कहवांगे। अर तेरा रिश्ता इस गेल हो रहा है, न्यू कहा करे, ब्याह ही छूट जा अर सगाई ना छूटे। पर माँ, मैं तो कित्ते की भी ना छोड़ी, ना ब्याह ही छोड़ी, ना सगाई छोड़ी। फिर? जिंदगी तो मेरी खराब होई है, ना कि थारी। मेरे तै पूछ के आई थी के उरे, ठीक सै? अरे तेरे के पूछणा हो था? तेरी सगाई हो रही सै उसके सेती, अर ब्याह भी उसके सेती होगा। इसका तो धोरै भी कोनी खड़्या होण दियो तन्नै, समझ गया ना? बस हो लिया बाबू, बक लिया। सुणे के? चल। अरे टिंगर। हाँ जी, छोड़ दे बाबू। मैं न्यू कहूँ सूं। पर मैं मेरे घर ने के जवाब दूंगी? तन्नै उरे रहणा सै, कित्ते नहीं जागी, जागी तो वा जागी। चल, तन्नै हम ले ना सर आंख्यां पे, चल आगे। कोई बात कोनी बेटी, मैं देखूंगा इन्नै तो, ले जा भीतर। ये हो गया पाणी का लोटा, सिंदूर किधर गया? यो रे। और के के लिया करां, मन्नै तो बेरा भी कोना। पर माँ भी असली है, बतावै कोना के के लेणा है। बेबे, पाणी किधर है? बेबे, सै कौन तू? मन्नै ना जाणती, मैं तेरी होण आली जिठाणी। तू जिठाणी? तू कद तै जिठाणी बण गई? जिठाणी तो मेरी आ रही है, बारणा आगे खड़ी है, और उसे की आरती खातर या थाली लेके जाण लाग रही हूँ मैं। वा जिठाणी ना है, वा तो आ ई गई है। रीति रिवाज तै तो मैं आऊंगी इस घर में। मेरा तेरे जेठ गेल रिश्ता हो रहा है। कौन सा रिश्ता? तेरा तो रिश्ता हो रहा है, और वा ब्याह करके आ गई इस घर में। आई गई, आई गई तो तू है जो उड़ै नै ठा के आ गई। मैं आई गई ना हूँ, जिसका रिश्ता हो जा ना, वा तो इस घर की बहू होया करे, और भाज के तो वा आ रही है। ए बेबे, तेरी अकल पर पत्थर पड़ रहा है। जिसका रिश्ता हो रहा है, वा तो बहू होया करे, जो रिश्ता करके, ब्याह करके इस घर में आ गई, वा के होया करे? साइन तो कोई भी मार दे कोर्ट में जाके ना, उसने ब्याह ना कहा करे। बस तो वा घर में माला घाल के आ गई ना, तो बहू वा है। चौधर के फार्म ना भरे, ठीक सै? चौधर के फार्म तो थम भरो। आंगली नीचे करके बात कर, जिठाणी कोना तू मेरी? जिस दिन मन्ने चौधर के फार्म भर दिए ना, किते ना तू न्यू बोले, फेर तो जेठाणी की कदर करनी जाण जाओगी। मैं कोई आई गई की इज्जत ना करूं, आई बात समझ में? और जो रीति रिवाज तै ब्याह करके आ रही ना उस घर में, तो वाए मेरी जिठाणी है और उसे की मैं इज्जत करूंगी। या ए तो दिक्कत है आज के बालकां की, कि थमने कदर करनी ना आती, ना थमने ज्ञान है, किस गैल किसा बर्ताव करया करें। दादी अम्मा, रुक जा एक बार। पहले तो नू बता दे, उड़ै नै ठा के आ गई तू, किस गैल आई है, कौन है, कित तै आई है चाल के? मैं तो सुसरे गेल आई हूँ अपने, तू बता के कर लेवेगी, ठा देवेगी मन्ने वापिस? अच्छा, बाबू लेके आया के तन्ने? एक बात बता दूं तन्ने, तन्ने तो बाबू लेके आया है और तू ब्याह भी ना करके आई इस घर में। और वा जिठानी आई है ना, उसने उसका आदमी लेके आया है, सात फेरे लेके ने। तो बहू कौन होई? वाई होई ना। सात फेरे भी होए ना है, समझ तन्ने के बेरा? क्यों फालतू बकवास करण लाग रही है तू? मन्ने सारा बेरा है, मैं भी पढ़ी लिखी हूँ। नू ना के थम तो अक्षर पढ़ के ना बन रही हो दादी। पढ़ी लिखी कोना, तू कढ़ी लिखी है। इसने कढ़ी लिखी कहा करे। कम बोल, पहली बात तो या। मैं तो नू ही बोलूंगी, इस घर की बहू हूँ मैं। तेरे जिसी आई गई कोन्या, रड़ा जताण की कोई जरूरत ना है। तन्ने दूर हो, पहली बात तो। बता दूंगी नहीं तो। घणी देर होगी, इतना आई गई कहती होनी, बतेरी होगी। छोह में जाण की कौन सी बात होगी, सै कोना तू। साला गांगण में बुहारी कई दिन तक कोनी घड़ रही, हाथ ए ना लाग्या हो। बुहारी तो काढ़ ए देगी तम, दो खागड़ी जो होगी। न्यू क्यां तै बोलो हो माँ? सही कहूँ हूँ, मन्ने एक बात बता, वो छोरा तो ब्याह का जिक्र ही कोनी होया था उसका, भरया भरम था, अपनी पसंद की बहू ले आया था, ठीक हो गया। पर तन्ने तो न्यू पूछणी थी, अक तेरा ब्याह सगाई किमे हो रहा है, तेरा आगे पाछे किमे सै, माँ बाबू भाण भाई, एक बार तो न्यू सोच ले है, म्हारा मुंह माथा फूकण का एक बार तो विचार आया होगा तेरा दिमाग में, अक मुंह ठाया। थम सब नै इसा क्यों लागे है कि थारे बेटे तो भोले हो जा हैं, अर घर में आड़ी बहू वा शातिर दिमाग की हो जा है? ऐसा कुछ ना होता, समझे? अर रही बात घर क्यां तै बूझण की या ना ताजण की, मेरे घर क्यां नै तो बेरा था, अर कौन कह मन्नै थारा बेटा तै ना की। एक बार जाके उन तै पूछो तो सही। अर अगर वे ब्याह नै नाट्या करते तो एक बार तो उनके मन की बात पूछ लेते। वो जमाना बहुत पाछा जा लिया, जड़ै छोरियां तै शुरुआत होया करदी, इब पहल छोरियां तै हो है, अर वो तन्नै दिखणा रह्या तेरा थोबड़ा था मन्नै। अरे एक बार तो अपनी इज्जत कानी देख लेण दी। अरे यो नहीं बोल्या तो तू तो कह दे, अरे ल्या मेरी बात करवा दे, पर डूबगी। यो घर दिखे या प्रॉपर्टी दिखे, खाला जी का बाड़ा है, एक आधी और लिया, गाम में और बतेरे छोरे कुंवारे हांडे, थारा गाम में रिवाज सै के भाजण का? कुछ भी कह दो माँ, पर मेरी इसी कोई भी इच्छा ना थी कि मेरी वजह से थमने ठेस तो या इच्छा म्हारी क्यों मार दी तने? बेशरम है, अपणा माँ बाप की ना हो, वा किसे की ना हो सकती। माँ, थमने ऐसा क्यों लागे कि बेटी अपने माँ बाप की ना होती? उसकी सगाई कर राखी थी और छाती पे बहू बैठी सै बिना ब्याही, और वा म्हारी मर्जी थी, पर ना, थमने तो अपणा आली चलाणी। तम मन्ने संस्कार देओ माँ, संस्कार तो थारे में भी कोनी। कुंवारा मांडे कौन ल्याया करे आपके सासरे छोरियां? अपना डर डरा थे, और वो म्हारा महक लिकड़ गया। हमने ना बेरा था, अक दूसरा भी यो काम कर लेगा। तो डर डराण तै अच्छा अपने बालक की मंजूरी पूछ लेते तो ठीक रहता ना, ना तो अगले की जिंदगी, हाँ, बर्बाद आगे होती। माँ बाप है ना, बालक बन के रहना पड़ेगा। थारा बरगी या चाल पड़ी ना रील, माँ, थारा बरगी तांदी चाल पड़ी। ठीक सै, मेरी गलती है, मैं बिना बताए आगी, और मैं पूरी कोशिश करूंगी कि आगे मेरे तै कोई गलती ना हो। मेरे तै किमे उम्मीद राखिए ना, अक मैं तन्नै अपनी बहू का दर्जा दूंगी अर तू सासू सोच के मेरे धोरै आओगी, या उम्मीद बिल्कुल खत्म कर दिए। ठीक, ठीक सै, धंधा पीट अर रोटी खा। शोषण करूँ है, मुंह दिखाई घालूं है, पैर धो के भीतर बाड़ूं है, लुगाई गीत गाऊं है, गाड़ी में तै तार के ल्याऊं है, पर ना, लांडा ठाई पूंजड़ी, गया 27 कोस, है, काए गए घरां की। थमने तो कदे सोची ना थी माँ, अक छोरे की पसंद की बहू ने भी थम कदे गाड़ी में तै तार के ल्याओगे। थमने तो बस छोरे पे अपनी पसंद थोपणी आवे है। हेलो। हाँ बेबे। भाई, मेरे पे और बर्दाश्त ना होती, बहुत हो रही है, तो मेरी जिंदगी खराब होने लाग रही है। जिंदगी बर्बाद होगी? के हो गया? नू पूछ, के ना होया, वो तो पहले ही ब्याह करे बैठा है, तो मेरे गेल क्यूकर ब्याह करेगा? पहले ब्याह कुकर कर रहा बेबे, किसी बात करे तू? भाई, सही कहूँ, जिस दिन मैं आई थी ना इस घर में, हाँ। उसे दिन दूसरी छोरी ने लेके आ रहा था ब्याह करके ने, और गेले छोटे आले का भी हो रहा। छोटा आला का तो बेरा बेबे, पर बडला का तो ना बेरा था, इसका तो रिश्ता कर गया था बाबू। भाई, ये ना मानते रिश्ते ने, बस माँ माने, बाबू माने है, ये तो नू कह इसे घर में रखेंगे, पर वो तो ना रखता, वो तो किसी और ने रखा है, मैं क्यूकर देख लूँ नू? बेबे, मौसा ते बात कर ना, हम करांगे, मौसा ही बताओगा इब तो किमे। हाँ, मौसा किमे कोनी कहवे तेरा, मौसा तो नू कह, कोई ना बेटी, कोई ना बेटी, कोई काहे हो रही है भाई? कोई ना बेटी, के होया? भाई, मेरी सुन ले, तू मन्ने आड़े तै ना ले जा सकता? तू अपनी बेबे ने इस नरक में तै ना काढ सकता? बेबे, नरक में तै तो काढ दूं, पर देख, बाबू ने बात करी थी, तो बाबू कहेगा ना, जद्दे आऊंगा मैं लेण, उस तै पहले नहीं आ सकता। तो भाई, तू जल्दी बात कर ले, तन्ने बेरा यार, मेरी जिंदगी खराब होण लाग रही है। के कहूंगी लोग दुनिया, और मैं बिन बताए आ गई ना बाबू तै, खामखाई गाम में बेइज्जती हो जाओगी कि छोरी भेजी थी और आ गई। तो बेइज्जती तो ऊँ भी हो रही है बेबे। भाई, कितने दिन बेइज्जती ना करवाओगी? इस घर में बड़ गई थी, उसे दिन बेइज्जती होनी शुरू हो गई थी। अब मेरी बात माने ना तो इस घर तै लिकड़ जा, इससे में भलाई है तेरी भी और तेरे घर क्यां की भी। ठीक है, एक बात बता तू, देख, इस घर में अब मेरी जिठानी आ रही ना, खैर तू तो मेरी जिठानी सै कोना, उन नाम नाम की तू अपने मन में राजी हो रही है कि मैं जिठानी हूँ, तू जिठानी कोना, ठीक, तू दूसरी है तो दूसरी ही बाजेगी। कितना एक दिन पड़ी रहेगी? तो बेबे, इसमें मेरी तो गलती है कोनी, बाबू खुद जाके लेके आया था मन्ने, क्यूकरे ना क्यूकरे ये हाँ भर दियो ब्याह खातर। ब्याह खातर? जब अगला का ब्याह हो लिया तो क्यों अपनी जिंदगी खराब करने लाग रही है? एक बात मान, उसकी तो देख, उसका गेला ब्याह हो गया, उसका तो घर बस गया, और उसका बसया बसाया घर ना तू क्यों उजाड़न लाग रही है? तन्ने तो कोई और भी मिल जाएगा, चली जा अपना घर ने। सही कहवे है, मेरे तो जाण में भलाई है, पर मन्ने तो बेरा भी कोन था कि किसी और ते बात करें, किसी और ते ब्याह कर लिया। बस तो फिर इब तो बेरा लाग गया ना, बेरा लागना के था, इब तो दिख भी गया। तो इससे में मेरी बात माने ना, तो इसने घर ना छोड़ के चली जा, ठीक है? और बस लेण दे उसका घर ना। इब कै दिन पड़ी रहेगी बिराना घर में? दुनिया के कहेगी, अक या दूसरी है, क्यों तो इनकी बेइज्जती करवा रखी, क्यों अपनी करवा रखी है? इनकी तो किमे बेइज्जती कोना, ये तो अपना घर बसा रहे, सुथरी ढाल रहन लाग रहे हैं। बेइज्जती तो तेरी होण लाग रही है, जो तू पड़ी है अड़े। फिर मैं माँ बाबू की बात क्यूकर टालूं? या बात भी तो सोच तू। तो तू माँ बाबू गैल रहेगी कि तू मेरे जेठ गैल रहेगी? जिसके गैल रहना आता ना, वो ही ना मानता, तो तू उनकी बात क्यों मानने लाग रही है? क्यों अपनी जिंदगी खराब करने लाग रही है इनके ऊपर तू? चली जा, इब्बे भी टाइम है। देख ले बेबे, मेरा काम तो था समझाण का, इब आगे मर्जी तेरी है कि तू समझे कि ना समझे। तेरी पर्सनल लाइफ में मैं कोई इंटरफेयर ना करती, बस मैं तो थोड़ी सी बात तन्ने समझाऊं थी, सोच ली थोड़ी बहुत। कहवे तो यार ठीक है, याड़े रहूंगी तो मैं कित्ते की भी ना रहूं, ना तो इस घर की और ना किसी और घर की, बस बदनामी करके रह जाऊंगी। मन्ने बाबू तै बात करनी ही पड़ेगी। नू उदास होया पार ना पड़े। अर मेरी माने न तो अपने घरां चली जा, उरे रह के कोई फायदा कोनी। इब तू देख, मेरा ब्याह हो रहा उनके गैल्या, उन्हें मैं पसंद हूँ, मन्ने वे। रही बात माँ बाबू की, तो माँ बाप अपने बालकां की खुशी का आगे झुक जाया करें। आज नहीं तो काल वे मान जाएंगे, वे मन्ने एक्सेप्ट कर लेंगे, बाद में तेरा क्या होगा? पर बेबे, मेरे माँ बाबू ने मैं भेज राखी अड़े, उनके आगे के मुंह लेके जाऊंगी, के कहूंगे मन्ने वो? वे तेरे माँ बाप हैं, वे तन्ने समझेंगे। और समझेंगे के, उन्हें बेरा है इस बात का कि जिसका गेले तेरा ब्याह करें थे, उसका ब्याह हो लिया। अर ना, कोई भी माँ बाप है ना अपनी छोरी की इतनी खराब माटी ना करवावे। और तू इन माँ बापों का भी सरूरा बैठी है ना, कुछ भी कोन्या, कोई दिन मैं तन्ने आप धक्के दे देंगे। तेरी तो पूरी लाइफ पड़ी है, तू आगे चाल के पढ़ ले, लिख ले। रही बात ब्याह की तो किते और करवा ले। सगाई का के है बावली, आजकल फेरा पे बहू नाट जा है। जिद कुछ ना होता के, ये तो सगाई थी। अगला जब तन्ने नहीं चाहता तो तन्ने राख के करेगा के? तू बता, सारी उम्र या जिल्लत बेइज्जती सहन करनी है, तो बेशक रह जा उरे, कोई दिक्कत कोना, पर अगला तन्ने भाव भी ना देता। ठीक है बेबे। इसने देख के भी के करूं, वा बात सै, या खुद मजबूर हो रही है। उरा आले इसने जाण ना देते, उठा आल्यां के भी मन में या है कि इसका ब्याह हो जाएगा। समझते कोनी कि इसकी जिंदगी बर्बाद करण लाग रहे हैं, पिसण लाग रही है बीच में। नैना, न्यू भी देख लिया कर कोई आगे आवे है, अर झोला ठा के ने कित जा है। माँ जी, इब इस घर में मेरी और ना निभे, जितने दिन निभनी थी ना, वहाँ निभ ली। के मतलब है तेरा बेटी? हम अपनी बहू बना के ल्याए थे, अर बहू बनाए रखांगे, कित्ते जाण की जरूरत ना है, कड़े झोला ठा रही है। किसके ल्याए थे? आपके तो दोनों छोरे पहले ही ब्याह रखे हैं। बेटी, के कहण लाग रही है यो? सगाई तेरे गेल होई थी ना, तो मैं तन्ने अपनी बहू मानू हूँ, उनने नहीं। ना माँ जी, इब तो आपकी बहू वो है और उनने अपनी बहू मानो। याड़े रह के तो भी कुछ ना होना, इसते बढ़िया तो अपने घर ने चली जाऊं। तू बावली हो रही के, चाल भीतर। ना माँ जी, आज ना रोको मन्ने। क्यों है बेटी? मेरी वजह ते रोज का घर में खाड़ा होवे, लड़ाई होवे, कदे कोई कुछ कहे मन्ने, पर इब भलाई इसमें है कि मैं चुपचाप अपने घर ने चली जाऊं। ये तेरे बाबू ने के मुंह दिखावांगे हम? कोई ना माँ, मेरा बाबू है ना, मैं अपने बाबू ते अपने आप बात कर लूंगी। और रही बात ब्याह की, मेरा ब्याह हो लिया, पहला और आखिरी यो ही था बस। बेटी, तू इसी के बात करे है? तू बस, मैं किमे ना सुणना था, चल, चल भीतर। माँ, मन्ने नू मजबूर मत करो कि मन्ने आप ते कुछ कहनी पड़े। मैं हाथ जोड़ के कहूँ, मन्ने आराम ते जाण दो। बेटी, इसी संस्कारी बेटी भगवान सब ने दे, पर उनका के करूं, उन्हें तो बिघन कर राख्या सै। बेरा कोनी दुनिया में इसी इसी भी बेटी हो जाए, लोगां के घर उजाड़े, उन्हें तो मैं पूछूंगी। बता, इतने दिन में तो घर ना रुके हो और फिर भी इस फोन में लाग रहे हो। अर किमे ना, ये फाइल चेक करी दो तीन। इनने ये तो ऑफिस में कर लिया करो। अरे ऑफिस का काम ऑफिस में, घर का काम घर में, छोटा मोटा सुलझ जान सही है। वो मैं नू कहूँ थी, हरजू जीजी आए पाछे माँ ने अपनी बात तो भुला दी। अपने गेल्यां जो कलेश राख्या करदी, वो तो ना राखती। राजी राजी बोला है मेरे ते भी। राजी राजी बोला है। एक बात बताऊं, मैं जाणू हूँ मेरी माँ ने किसी खाकड़ खंदी है, किमे ना भूली है वा। इबे तो वे बात नू की नू सै, और उसका नू भरोसा कोनी, कोई आमा का के फैसला ले, उसका जी ने बण रही है कि यो करके राख्या सै। एक बात बता, दीपक क्यों आव है? क्यों कोनी आंदा? नू देख, कै दिन में आव सै, अर आव भी है, रात रात डटेगा, अर सुबह न जल्दी चल्या जा है। क्यों चल्या जा है? क्योंकि माँ की वजह तै कलेश करे। नू ही मैं सूं, मैं भी आज रुक्या हूँ कै दिन में, वो भी मखा कोई ना एक आधा दिन तो रुक लिया ना, मेरा भी जी है घणा ना करदा, मैं भी अपना सही है रात रात आऊँ, सवेरे ने उल्टा। कलेश सै इस घर में मेरी माँ का बहुत भार्या। तो माँ के डर ते कै दिन ना आओगे घर ने? बाहर पार थोड़ी पड़ेगा, घर ने तो आना ही पड़ेगा। एक बात बताऊं, आज वा नैना गई है, देखो इब आगे के होगा। ठीक, पहले तो इन मामल्यां ने सुलझण दे, फिर देखांगे। अर माँ का है ना, इतने नू पेटा ना भर ली, इतने का दिन काढ़ नहीं देगी, कै तो तन्ने अर कै आरजू भाभी ने। हमने क्यों काढ़ेगी? इस घर में ब्याह करके आ रही हाँ, भाज के थोड़ी बड़ रही हाँ। ब्याह करके तो आ रहे हो, उस लुगाई ने सारा गाम सर पर धर रखा था। यो तो फिर भी घर सै, असली है असली। जो पसंद है ना, उस खातर तो सब किमे, और जो नापसंद है ना, वो किम्मे कोनी, पायां की धूल भी कोनी मानै। तो इसका मतलब मेरे तै तो कुछ ना कहवै ना, मेरे तै तो राजी राजी बोलै है ना इब। हाँ, टाइम बतावै वो तो। मैं तो नहीं गारंटी लेंदा कि तेरे तै राजी बोलै तो तड़कै नै नाराज हो जाए। तो फिर माँ बाबू नै मना ल्यो, फिर समझा ल्यो, उनतै बात करके देख ल्यो के चाहवै हैं। हाँ, मना ल्यो। वे चाहवै हैं कि थमनै छोड़ के उनकी मर्जी तै ब्याह करा, अर वो मैं करूँ कोनी। अच्छा, गुड्डा गुड्डी का खेल है, इब आड़ै ब्याह कर लिया, इननै छोड़ दियो, दूसरी लियाओ, भैंस थोड़ी ना है जो पसंद ना आई तो अगले खूंटे पर बांध आओ। या ए मैं कहण लाग रहा हूँ, उनकी मर्जी तो या है, पर मैं उनकी मर्जी चालण कोनी दूँ। मैं तो या ए चाहूँ हूँ कि सुथरी ढाल धीरे धीरे अपणा आप ये समझ जा ठीक सै, ना तो स्याणी एक ए राह है मेरे पै तो। आपां किते पर बाहर नै रहण लाग जावां, कितने दिन फिर शांति मिल जाएगी माँ बाबू नै। ये नू ना समझते कि चल ठीक है, थारे बेटे ब्याह ल्याए तो कोई बात कोनी, इनका घर बस लेण द्यां। अरे, सबसे बड़ा सुख हो कि बहू बेटे घर में आच्छे, नू नहीं किते दूर हांडैं अर ये आड़ै दुखी होंदे हांडैं, नू कोनी बुढ़ापा में सेवा करवा ल्यां, पर या इनकै समझ में कोनी आंदी। हम तो नू चाहवां के ले सेवा पाणी करां, आराम तै इनतै इज्जत तै बोलां, पर माँ बाबू हैं कि बेरा ना के चल रहा दिमाग में। नाक के धणी बण रहे हैं, एक तो नाक के धणी बण रहे हैं, कोई वो पगड़ी का धणी बण रहा है। जाणै इननै का है सब किमे। नू कोनी बालक जिसमें खुश, उससे माँ बाप खुश होया करै। पर ये देश तै न्यारे सैं, आज भी पुराणा जमाना में जीण लाग रहे कि मर्जी तै ब्याह करो, तो म्हारी इज्जत इब ना खिंडेगी जब हमनै घर तै काढोगे, दूसरी नै लेके आओगे, यो कोई सा मतलब हो गया? जिब तो इज्जत के वो झंडे लहराओगे। खैर छोड़ो इन बातां नै, ले वो रोटी बन रही थी, ला दूं। इब्बे मेरे मन में कोनी, पाछै देखां। क्यां की चिंता में बैठी है? आसंग कोनी, सारी देही भड़कै, सिर घूमै सै, बीपी हाई होण लाग्या। स्याणी, मन्नै बेरा है तेरी तबीयत क्यों खराब सै, घणी चिंता करै सै। अरे छोड़ दे चिंता करणी, बालकां नै जो कर दिया वो कर दिया। इब के बता वा बात उल्टी आवै सै, फेर ना, तन्नै तो पल्लै गांठ ला राखी सै। स्याणा, उसनै तो समझावै जो बालक बुद्धि का हो। मन्नै दुनिया देखी है, पर दुनिया में इसा सपड़ तै किते ना देख्या, इसा म्हारै घरां है। स्याणी, सारी बातां बेरा मन्नै, फेर के करां, मजबूरी सै। अरे औलाद काम की नहीं हो, निकम्मी हो, इब के कर लें माँ बाप, ना तेरा कसूर ना मेरा कसूर। हाँ, सही कहवै है, ना तेरा कसूर ना मेरा कसूर। दुनिया न्यू कहा करदी, किसे की छोरी भाज जा ना, उसका माथा में काला धब्बा लाग्गै। छोरा भी उसे दर तै हो सै, जोण से दर तै छोरी पैदा हो। अर काला धब्बा तो दोनों कुलच्छणां काम कर दे, जिब लाग्गै सै। अरे मानूं तेरी बात, फेर के करां? इब बालकां नै यो कदम ठा लिया तो ठा लिया, इब स्याणी आड़ै तो रहणा, आड़ै खाणा, आड़ै पीणा, अपणी ए औलाद सै, इब के करां? उन आदर ले, किसी सै, वो किस जात की सै, ना सै, वो अपणै आगी ना, तो अपणा बरगी होगी। न्यू कहा करै, भेड्डां में भेड़ रल ज्या करै सै। एक बात बता, तू मेरे धणी हो के दुश्मन है? के दुश्मन सूं मैं? दूणी बीमार करेगा मन्नै। मेरे आगै ये बात छेड़े ही ना कर। अक तू अपणा ले, मेरी किम्मे नहीं लागदी वे, मन्नै फूटी आंख भी ना सुहावै। स्याणी, इसी बात नहीं करया कर सै। रहण दे बस। आदमी नै बखत देख के चालणा चाहिए। एकली बैठी थी, मेरे गेल खसिये पाड़ण नै तैयार रहेगा। अब तू खाओगी पीओगी नहीं, और ये बात जब करी जागी तो तू मर जाएगी, फिर मेरा के सहारा? मेरे खाण की चीज ल्या देगा? जिंदा जी मर जाऊंगा। मेरे खाण की चीज ल्या देगा के? अरे किमे कहेगी वो ही ल्या दूंगा मैं तो। मन्नै जेवड़ा ल्या दे, मैं फांसी खा लूंगी। स्याणी, क्यों आंख फूटी पीड़ बाजी। क्यों इसी उल्टी बात करै सै? देख, तन्नै अच्छी की समझा। बस मन्नै जिंदा देखणा चाहो ना, तो मेरे आगै यो जिक्रा ना करै स्याणा, अक इन बहुआं नै अपणा ले। मेरे नाम की ना ये बहू थी, ना ये बहू सै, और ना ये बहू रहवै। स्याणी, मजबूरी सै अपणी, अपनाणी पड़ेंगी। या बता मजबूरी। कौन से कुएं में पड़ांगे, ना मानांगे तो। मन्नै सब क्याहें तै तेरी पगड़ी प्यारी है, अर मन्नै यो पगड़ी का तुर्रा नै न्यू राख्या सै, न्यू पड़्या ना राख्या, अर ना मन्नै यो आच्छा लाग्गै। पगड़ी तो ही रेती में रुला दी बालकां नै। बस तो मेरे आगै जिक्रा ना करया कर, मैं एकली बैठी थी, मेरे गेल बेरा बस। तेरा हो जाएगा किमी न किमी, हैं? फिर मैं न्यू कहूं सूं, औलाद नै इसा काम करया सै। अरे लुगाई भी कोन समझदी। अरे होगी सो होगी, इब तो मान जा। क्यों बिघन करवाण लाग री सै घर में? गाम आंधी है, बेरा ना पंचर हो सै के, इनमें हवा कम हो जा सै। बता ईब हवा कम होगी। मोनियर कै कहनी पड़ेगी, पंप उन्ने का सै। के हो गया? किमे ना बाबू, पंचर सा हो जाए, बेरा ना घर कानी आऊं जिब्बे। अड़े सूल साल घणी पड़ी सै। अरे दुनिया भर के छड़े पड़े सैं, किते लागी होगी सूल, अर पंचर होने की बार लग बताओ बाबू, ये रामफल ने न्यू कोनी कह दे, ये फाले गाड़ रखे, पर ऐसी गाड़ ले भाई, थोड़े खुट्टे गाड़ ले, मोटे दिख जा। जब रात बिरात में तो आऊं सूं, कोई आइन पर चढ़ाऊंगा, एक टायर 7000 रुपया में घलै सै। बेटा, कोई कोनी मानने, घर आले कोनी मानने, बाहर आला कौन मानेगा? घर आले ना मानने? हाँ। घर आले ने के मानना रह गया इब? बेटा, ना तो तम मानदे अर ना तेरी माँ मानदी। न्यू सोच ले, घर का डोल बिगड़ लिया सै। माँ भी कोनी मानदी, रोला तो यो, माँ कोनी मानदी, हम तो मान्ने मुन्ने सां, हमने करणा के सै, हैं? कमा के ल्याणा इस घर में, रहणा तो माँ ने अर इन बहुआं ने सुथरी ढाल सै। जै ये दोनूं सुथरी ढाल रह जा, घर बस्या बसाया, किसे ने किमे कहण की जरूरत ए कोनी। अरे राजी तो रहणा पड़ेगा, या बात तैं जाण अर मैं जाणूं, तेरी माँ तो कोनी मानदी, उनने तो सूं खा राखी सै, ना तो उनका हाथ की रोटी खाऊं ना पाणी पीऊं। अरे तड़के मरगी तो किसने तो माँ कहोगे अर किसने के कहोगे? बाबू, इब के बताऊं मैं, अर मैं करूं के, हैं? इब वा उल्टी छोड़ के कोनी आई जा, ब्याह ही ल्या राखी सै मन्ने। अरे वा तो कोनी छोड़ के ल्याई जा, फिर भी तरीके हो सैं। तरीके के हो सैं बाबू, के करूं तरीका ने, हैं? फांसी घाल ल्यूं के, जब माँ के शांति हो जा, ले इब ठीक हो गया काम। अरे फांसी घालण की कौन तो माँ के तो ये काम चाल रहे हैं, का ना नहीं ता देगी, इतना माँ ने भी शांति ना पड़े भीतर लमे। बेटा, उल्टी बात नहीं करया करे सै, मैं कहूं ना, वा सुण, तू बोड़िया ने समझा अर तू उसके पाँव पकड़ लो, माफी मांग लो। अरे मान जाएगी, फिर भी माँ सै। अरे न्यू कहा करे सै, एक बार नाराज होगी तो क्या हो गया, फिर कदे न कदे तो मानेगी। अर बेटे बहू पायां हम पड़ जाएंगे तो मानना पड़ेगा उसने। बाबू, बेरा मन्ने भी है, वो कह्या करे रूसोड़े ने मनाओ नी अर पाटोड़े ने सिमाओ नी, तो काम कुकर चाले। पर काम न्यू भी चाले, कोई मानने जीव ने। मैं तो पाँ रोज पकड़ ल्यूं, सुबेरे जांदा भी अर सांझ आंदा भी पाँ पकड़ ल्यूं। जै सुथरी ढाल रहे तो सारी किमे। बेटा, तू यो काम करके देख ले, अरे मान जाएगी, मेरा विश्वास सै। वा इतनी ऊपर तै कठोर दिखे सै, भीतर तै नरम सै, उसका भी जी दुख पावै सै, उसका भी जी बळे सै। बाबू, बेरा मन्ने भी, भाई, माँ बाप के अरमान हो है कि म्हारे बेटे ने न्यू ब्यावांगे, न्यू प्रोग्राम करांगे, गाम ने जोड़ांगे, रिश्तेदारी आवेगी, मन्ने भी बेरा है। पर बाबू, सारे बढ़िया बात तो या हो है कि बालक खुद की मनपसंद ब्याह कर ले ना, किसे तै कहण जोगा कोनी। इब काल ने कोई दो बात होगी, मैं थारे तै कहण जोगा कोनी, क्योंकि मेरी पसंद सै वा। अरे बात थारी पसंद ले आओ, अर वा जीण नहीं दे, के जवाब है थारे पे? किम्मे कोनी। भाई ठीक सै, वो तो जमाना बदल गया, नहीं तो पहली माँ बाप पे रिश्ते देख्या करदे, वह करया करदे। बाबू। फिर एक बात बताऊं, चल तै तो लिया था, उसका तो रिश्ता कर दिया था, न्यू तो मुंह माथा फूक दे, बाप ने बता तो दे, अक बाबू माँ म्हारे मन में या सै। बाबू, उस बात का एक बात बताऊं के दुख मेरे भी सै बेटा, फिर मैं तो भूल गया उन बातां ने, पण तेरी माँ का दुख कम कोनी हो रहा। इब थारे पाए इलाज सै भाई, थारे हाथ में सै, ताम ए मना सको हो अर ताम ए ठीक कर सको हो। ना न्यू सोच ले, तेरी माँ इस दुनिया में रह नहीं गी। ना बाबू, न्यू ना बोले। माँ चाहे किम्मे कहंदी हो, पर आखिरी माँ तो सै, उस बिना के है म्हारा? घर ना डळ है। भगवान देख, आज जे तो कोनी मन मिल रहे, तड़का ने मन भी मिलेंगे, तो वा तो संभालेगी। अर थम घर ने संभाल रहे, बैठे दिखो सो, हमने और क्या की जरूरत है? बेटा, बाबू। काम तो ठीक हो रहे सै, फिर तेरी माँ वाली चिंता हो रही सै। अर भाई तने जाणा है तो जाया, अर नहीं तो तेरी माँ वाला यो काम कर दे, तो न्यू सोच ले अपणा घर बस्या बसा रह जाएगा, नहीं तो है ना, घर तेरा तीन हो जाएगा। ना बाबू, इतनी टेंशन ना मानो, जो जिस तरह थम कहोगे ना, उस तरह कर लेंगे। म्हारे भी समझ में आ रही है कि माँ बाप की माननी चाहिए। कोई ना बाबू, अनभोले में गलती होगी, चाहे जानबूझ के लगा लो, जो गलती होगी, वा होगी। अरे किम्मे ला ले, अर फिर एक बात बताऊं, औलाद है, बेटा है, बेटी है, माँ बाप ने खारी कोनी लागदी। फिर न्यू सै कई बहन भाई परिस्थिति ऐसी हो जा सै, अगर माँ बाप भी के करें, वो भी मजबूर हो जाए और बालक भी मजबूर हो जाए। चिंता ना करो बाबू तुम, मैं करूँ दीपक तै बात, अर सुथरी ढाला दाऊ माफी मांग लेंगे, अर दाऊ माँ तै पूछ लेंगे, माँ तेरे के मन में है। अरे बस, वा राजी होणी चाहिए, तो अपणा तो घर बस्या बसा सै भाई, टेम टेम की बात सै, के करां? चलो कोई ना, आज मैं फोन कर दूँ ऑफिस में, टाल कर दूँ, देख लें पाछे, आज यो मैटर सुलझा लें। माँ, के हो गया? चलो, के बार खाट पे बैठ जाओ आराम तै। कितनी बार कह रखी है कि धूप में मत जाया करो बाहर, आराम कर लिया करो। ये आराम करने का टाइम आ गया, फिर भी आप बेरा ने जाए बिना ना रहो। लोट जाओ, लोट जाओ माँ, आराम कर लो, मैं पैर दबा दूँ आपके। वो डॉक्टर धोरै फोन करा के माँ? माँ, इतनी नफरत क्यों करण लाग रही है म्हारे तै? एक बार बेटी बना के तो देख, एक बार म्हारे तै प्यार तै बोल के तो देख, देख तेरी आत्मा नै भी कितनी शांति मिलेगी। के बस ठीक सूं मैं, जो तन्नै काम करणा ना वो कर ले, मेरे पैर ना दुखै, मेरा सिर पाटै सै, घेटी दाब दे मेरी। माँ, इब भी देख ले, छो मा बोलण लाग रहे हो, इब भी नू ना कहते ले मेरा सर दाब दे। रुको माँ, एक बार मेरा फोन बजण लाग रहा है, किसका है देख। क्या हो गया माँ? तेरे तै किसने कही थी अक मेरा सिर बोचिए? माँ। तन्नै हाथ किसा लाया? सासू का सिर दबाण खातर किसे तै पूछणा थोड़ी पड़ै है। कौन सासू? किसकी सासू? माँ, मानो चाहे ना मानो, सासू तो सो ए। दूरे रहिए मेरे तै, नागण है तू। किसी बात करे है मेरे छोरे की बहू कोनी। मेरा छोरा तन्नै मेरे तै दूर कर दिया। कोई जरूरत कोनी मेरा हाथ लगाण की। बस तेरा हक इतना है, मेरा छोरा तन्नै ल्याया है, तू उसकी पसंद है, ना कि मेरी। तन्नै मेरे सारे सपने पे पाणी फेर दिया। माँ, मैंने उस दिन भी कही थी अर मैं आज भी कहूँ, थारे मन का बहम सै कि मन्नै थारे बेटे थारे तै दूर कर दिए। एक बात बताऊं, कदे माँ की तरियां धोरे जाके बैठ के देखो तो सरी, कदे सिर पै हाथ धर के देखो तो सरी। वे बेटे सैं, हमने कोई बदलाव ना करया, अर उनकी पसंद तो मैं हूँ, लेकिन थारी पसंद कद बणूंगी, इस चीज का मन्नै हमेशा इंतजार रहेगा माँ। अच्छा, सांपण बण के मन्नै खाण लाग रही सै, our fair new भी बाट देखे है अक मैं जिंदा रहूं। थम क्यों इसी बात अर मैं तेरी माँ बण जाऊं? माँ, थारी इब तो तबीयत खराब हो रही थी, अर इब इतने बोलण लाग गे। तन्नै ना बेरा, तू थी आड़ै, तो इसती किसने कहा था, किसने दिया था यो हक, अक या मेरा हाथ लगावे? तो माँ, इसके के थम लागते कोना के किमे? मैं किमे नहीं लागदी इसकी। सही कहे माँ, अगर थारा तीसरा बेटा होता ना और वो ब्याह करके ल्याता, तो थमनै हम दोनों अच्छी लागण लाग। अरे अपनी छाती पै हाथ धर के देख, वा छोरी, वा कुंवारा मांडे मेरी खातर आई अर तड़पती गई है। न्यू बोली, मेरा तो ब्याह हो लिया। लुगाई का एक ब्याह होया करे, पहला अर आखिरी। जिंदगी में कदे ब्याह ना करावे। सही कहे माँ। थारे कारण है। सही कहे माँ, वा कुंवारी होते हुए भी अब जो उसका धणी है कोनी, उसने धणी बनाण लाग रही। खोस लिया। ना, बिना ब्याह होए उसका आखिरी ब्याह हो गया, अर हम के हैं फिर माँ? हम तो फेरे लेकर आ रहे हैं। किसने देखे फेरे? उसके किसने देखे फेरे? कौन से फेरे? स्याणी। माँ, ठीक तेरी बहू ये सै दोनों, ना कि वा। ठीक सै, इन्नै अपणा अर अपणी मान इन्नै, अर इन्नै अपणी मानेगी, जित घर बसेगा, ना घर ना बसे। मेरे क्यों आड़े घेटी में डंडा दे रहे हो तुम? सही कहा माँ। जब मेरा मन नहीं मानता इन्नै, तो नहीं मानता। कोई बात कोनी माँ, नहीं मानता तो एक बात म्हारी भी सुन ले। मन्नै एक गोली दे दे जहर की बस, मेरे पै रोज कोनी मरया जा। हमने दे दे वा जहर की गोली। हैं? जब देख के ना राजी तो माँ, बीमार होंदी जा तू। देवर। क्या खातर था ये बीमारी का कारण तुम हो। माँ। एक माँ सुधार भी सौ सपने देखा अपने बेटे ने ब्याहण के, बहू आण के, पर थमने मेरे आड़े छुरी मारी है। बहू आया पाछे वे छुरी वे खुद मारे फिर। अरे ये सेवा करणा, तेरे तै आडी कद बोली है? मन्नै ना चाहिए सेवा। स्याणी, के कहण लाग रही सै? समझ जा, तू तो समझदार सै। सुनीता। तेरे बालक सै, ये दूसरे बालक कोनी। मेरे ये थे। अपना ले, अपना ले इन्हें। मेरे जब लग थे ये, जब लग तेरी जुत्ती इनके पैर में नहीं आवती, ये मेरे कोनी, इनके है। सही कहा माँ, बस कर बाबू, ठीक सै। कोनी माँ, तन्नै हम पसंद कोनी ना, कोई बात कोनी। जिसका ब्याह कोनी होया, तन्नै वा अपणी लागै है, जो ब्याह के आ रही है, दिन रात काम करै, तेरा माँ माँ कर दिया का मुंह दुखै, तन्नै वे अपणी आज भी कोनी लागी ना माँ। अपना करो हो। ठीक सै माँ। मेरे लत्ते धोण की, मेरी रोटी पाउण की, मेरे कासण मांजण की कोई जरूरत नहीं है। आगे तो ना करां माँ, आगे तो हम अपना भी ना करां। इन बेटा का ना खुद काम करोगे थम। वा एक बहू रूस के गई है ना, कोई बात कोनी, ले आओ उसने ब्याह के, फिर मैं न्यू देखूंगी थारा कौन सा छोरा उसने अपनावै है। सुनीता, इस घर में अपनी कोई जगह कोनी, चल यो घर छोड़ के चलांगे। माँ तो जिंदगी में भी आपां ना अपनावे, अर इनके अपने होके के फायदा है? जब माँ बात कर रही है, बावली बात सही है। तो मैं भी गेली जाऊंगा। कित्ते कोन जाणा थमने। मैं कोन हूँ इस घर में। म्हारी वजह तै है ना, थम दोनों भाइयां ने माँ अपना बेटा ना समझती, हमने बहू ना समझती। अरे जिसके फेरे कोनी होए, जिसने बेटे नहीं चाहते, उसने बहू माने तो ठीक सै ना माँ, ले आइए उसने बहू। आज तू खुश कोन्या, कल तेरे बेटे खुश कोनी। और उसका जब तन्नै आखिरी ब्याह लागे ना माँ, तो आखिरी धणी है, आखिरी सासू और आखिरी ब्याह म्हारा था यो, समझे? इसके बाद म्हारे जिंदगी में भी कोई कोनी। समझ जा। आज तो बस साथ साथ में मैं भी जाऊँ हूँ इसने लेके। माँ। ठीक सै, तू खुश रह लिए, क्योंकि तू म्हारे तै खुश कोना। आज आरजू जाण लाग रही है, काल नै इसके जाए बाद में थम मेरे तै सुनाओगे, मैं कित जाऊंगी? अर रही बात थारे बेटा की, हम ना लेके जाते माँ, अर ना थारे दिमाग में वो बहम है कि हमने फंसाए, ना हमने फंसाए, ना हमने दूर करे, थमने अपना आप अपने बेटे अपना आप तै दूर करे हैं। एक बात बताऊं, मानना हाँ, म्हारे दोनों भाइयां पे गलती हो रही है, पर या गलती इतनी बड़ी भी कोनी कि थम हमने माफ ना कर सको। मानू हूँ, थारे अरमान थे, पर वे अरमान आगे भी पूरे हो सके हैं। म्हारे बालक टिक्कर भी होंगे, उनका बढ़िया प्रोग्राम भी कर सको हो। पर इब जे न्यारे हो गए अर दूर चले गए, माँ, उल्ट आण का कोई राह कोनी। अर इनने दूर ना करे, इनने तो, ये तो घर ने ल्याई सै, जे दूर ए कर दी ना, तो उड़े की उड़े नू कहंदी बाहर रहो, घर ने कोनी रहना। इसे गंदे संस्कार कोनी इनके, अच्छे संस्कार हैं जिब घर ने हाँ, ना तो ये भी चली जा रोज सुन सुन के। स्याणी, बालक ठीक करण लाग रहे सै। अब देख, माफी मांगण लाग रहे, तेरे पाँव पकड़ण लाग रहे, our new कहा करे सै, माँ तो ममता का सागर हो सै। अरे कोई बात कोनी, बालकां ने गलती कर दी, माँ बाप तो इसी गलती कोनी करे, फिर इन में अर अपने में के फर्क रह जाएगा? अर तू के सोचे सै, अब ये बालक बिना माँ के हो जा, अर घर छोड़ के चले जा? बेटा, अपना ले इनने। माँ। कोई माँ न्यू ना चाहवे कि उसकी औलाद का आंख्यां में पानी आ जाए। मन्ने आज तो कह दिए, मेरे तै दूर ना हो जाए बेटा। ना माँ। तुम बोलो ना, फिर भी मेरी आंख्यां के सामने रहो। माँ, आंख्यां के सामने हम तो कई बार ना रवां, पर इनने राखे के घर ने रवांगे। मन्ने तो देखो घणी बार कही के बाहर रहना लग जावां, फिर भी इसने नू कही ना, माँ एक ना एक दिन तो हमने अपनावेगी। आपां माँ तै दूर कोन जावां, माँ बाप तै कोई दूर जाया करे के? बेटा। खड़ी हो ले, अर इन तै बात कर, म्हारे तै बात करने का फायदा कोन्या। हाँ। और देख, तेरा मुंह कान देखण लग रही है, हक म्हारी माँ। बेटा, कदे तो मानेगी। जे थमने या बात मंजूर है, तो मैं कौन हूँ? थमे तो सब कुछ हो माँ, इनका के है? माँ, इसी बात ये तो सिर्फ धणी है, इस घर की धणियाणी तो थमे हो माँ। थारे तै यो घर है, बहुआं का के है? जब तई सास हो ना, जब तई बहुआं ने क्यां की जरूरत ना पड़े, समझे? बेटी, तम तो बहू बन गई, पर मैं सासू होण का फर्ज भूल गई थी। हो सके तो मन्ने माफ कर दियो। माफी मांगने की कोई जरूरत कोनी माँ, थमने आज भी हम अपना ली, बहुत बड़ी बात है माँ। हाँ, अरे भी माँ बन सके, छाती कै ला ले दोनों बहुआं ने। हाँ। माँ ऐसे तू।